बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम, अस्सलाम वालेकुम। आप देख रहे हैं प्रोग्राम नुक्ता इम्तियाज़। मैं हूं आपके साथ मिशल बुखारी। प्रोग्राम में हमारे साथ मौजूद हैं सीनियर तज्ज़ियाकार इम्तियाज़ गुल साहब। अस्सलाम वालेकुम। वालेकुम कैसे अस्सलाम। आप? खैरियत बस से? शुक्र, ठीक ठीक ठाक ठाक हैं। हैं जी। नाज़रीन, इस वक्त सबसे पहले तो आज हम प्रोग्राम में बात करेंगे जो पॉलिटिकल सिचुएशन है पाकिस्तान के अंदर, और मुसलसल कुछ सियासी पार्टीज़ की ये कोशिश है कि मुल्क में अदम इस्तेहकाम जो है वो पैदा किया जाए, और इसकी शऊरी कोशिशें जो है वो मुसलसल जारी हैं। खासतौर पर कराची में जो कुछ हुआ, जिस तरीके से मज़ार कायद के तकद्दुस को पामाल किया गया, और उसके बाद अभी तहकीकात और तफ्तीश का सिलसिला जो है वो जारी है। इसी हवाले से हम गुफ्तगू करेंगे। इम्तियाज साहब, एक तरफ तो ये जो कोशिशें की जा रही हैं मुल्क के अंदर, और ज़ाहिर मुतहम्मिल इस वक्त मुल्क नहीं हो सकता किसी भी अदम इस्तेहकाम का, दूसरी तरफ कोरोना के केसेस जो हैं वो भी मुसलसल बढ़ रहे हैं, और उसमें इस तरह से इज्तिमात करना और लोगों को इस तरह से निकालना घरों से, ये तो उनको बीमार करने वाली एक शऊरी कोशिश है। जी ज़ाहिर है, अव्वल तो देखें, अगर कोरोना के हवाले से ही हम ज़िक्र कर लें जी। तो इसमें मैं नहीं समझता कि अपोजिशन जमातें कोई बहुत नेक नाम कमा रही हैं। अव्वल तो ये कि दुनिया बड़ी क्लोजली फॉलो कर रही है, हर मुल्क दूसरे को देख रहा है, और जितने भी तहकीकाती इदारे हैं, तफ्तीशी जो रिसर्च इंस्टीट्यूशंस हैं, वो देख रहे हैं कि किस मुल्क में कितनी पाबंदी हो रही है। अब अगर वो जब पाकिस्तान की तरफ देखेंगे, ख़ास तौर पर अपोजिशन के जलसों की तरफ देखेंगे, किस तरह उनके अपने रहनुमा जो स्टैंडर्ड ऑपरेटिंग प्रोसीजर्स हैं, SOPs, उसकी खिलाफ वर्जी कर रहे हैं, तो इससे कोई पाकिस्तान का इमेज कोई अच्छा उभर के सामने नहीं आता है, बल्कि ख़ुद हमारे सियासी रहनुमा जो हैं वो एक बैनुल-अक़वामी तौर पे ज़ेर अताब ज़रूर आएंगे, एक्सपोज होते हैं कि रहनुमाओं का काम होता है लोगों को गाइड करना, उनकी रहनुमाई करना, उनके आगे मिसाल बन के ख़ुद का तमाम काम करना। लेकिन हमारे रहनुमाई अगर इस किस्म के अब ये कॉल जो दे रहे हैं इज्तिमात की, तो इससे ज़ाहिर है न मुल्क की नेकनामी है, ना ही उसमें जो ख़तरात हैं वो कम हो रहे हैं, बल्कि ज़ाती मुफादात के लिए लोगों की ज़िंदगियों को, उनकी जानों को मुश्किल में डाल रहे हैं। जी, इतना तो सोचना चाहिए उनको, क्योंकि ये एक ऐसी वबा आई है कि दुनिया भर को उसने मुतासिर किया है। और जिस तरह बाकी ममालिक में जो कि बहुत आसूदा हाल ममालिक हैं, अमीर ममालिक हैं, वहाँ पे इस वक्त एक पैनिक फैली हुई है, क्योंकि 6-7 महीने हो गए हैं, 8 महीने हो गए हैं कि इस वबा के साथ जो जारी है। बड़े ममालिक में बाकायदा उन्होंने माहवारी वजीफ़े भी मुकर्रर कर दिए थे लोगों के, ताकि बेरोज़गारी न फैले, लोगों का घर का ख़र्चा चलता रहे। लेकिन जो अमीर ममालिक हैं वो भी अब उसका दर्द महसूस कर रहे हैं कि मुसलसल कई माह तक वो अब बहुत ज़्यादा बर्दाश्त नहीं कर पाएंगे। आप देखिए ना कि होटल इंडस्ट्री है, टूरिज़्म इंडस्ट्री है, और फ़नकार जो है, हमारी पूरी जो आपकी फ़िल्म इंडस्ट्री है, किस तरह मुतासिर हुई है, तो बेचारे लोग किधर जाएंगे। सही। तो इस वजह से बहुत ज़्यादा ममालिक की नज़रें हैं, हम पे भी हैं, दूसरे मुल्कों पे भी है कि हम इस वबा में कितनी ज़िम्मेदारी का मुज़ाहिरा करें। तो इस लिहाज से हमारे सियासी रहनुमाएं, उनसे हमारी अपील यही हो सकती है कि थोड़ा सा एहतियात करें। जल्द से जुलूस बिल्कुल आपका हक़ है, आपके पास टेलीविज़न एक बहुत बड़ा मीडियम है, सबको मुहैया है, उसके ज़रिए बातचीत हो सकती है। बल्कि मैं कहीं पढ़ रहा था सोशल मीडिया पे ही आज 2-3 लोगों का ये पैगाम था कि आज के बाद अगर एक दूसरी वेव आ गई इसकी, जो कि किसी हद तक चल रही है, नहीं वो दूसरी वेव से हम गुजर रहे हैं, अभी उसमें शिद्दत अलबत्ता नहीं है, खुशकिस्मती है हमारी जो गरीब अक्सरियत जो है उनके लिए। लेकिन वो कह रहे हैं कि अगर इसके बाद इस लहर में शिद्दत आ गई तो इसकी ज़्यादातर ज़िम्मेदारी आवाम पे होगी, हमारे रहनुमाओं पे होगी, क्योंकि हुकूमत तो बार बार कह चुकी है कि आप एहतियात करें, मास्क बिल्कुल लगाए रखें। लेकिन अगर मुझे ख़ुद भी अफसोस होता है, हम आज जहाँ कहीं जाते हैं तो लोग एकदम हाथ आगे कर देते हैं, और बाज़ जगह पे मुश्किल हो जाता है हाथ ना मिलाना, शर्मिंदगी सी होती है। लेकिन हमारी अपील है तमाम दोस्तों से, अहबाब से, कि कोशिश करें कि हाथ ना मिलाएं, और बेहतरी इसी में है, हमारी भी, आपकी भी, और दुनिया के लिए हम मिसाल क्यों ना बने। पहले ही आपको इल्म होगा कि वर्ल्ड बैंक के नायब सदर लैरी समर्स हैं, उन्होंने CNN के प्रोग्राम जो फरीद ज़करिया के साथ
ایک پروگرام ہوتا ہے ان کا بڑا مشہور, اس میں انہوں نے کہا کہ اگر صدر ٹرمپ نے پاکستان کی حکمت عملی اختیار کی ہوتی تو امریکہ کو $10 ٹریلین بچا سکتا تھا. یعنی بہت بڑی بات ہے, اور اس میں یہ پورا ایک ٹیم ورک تھا. مطلب اس میں نہیں ہے کہ کسی ایک شخص کو کریڈٹ اس کا جاتا ہے. جس طرح NCOC کے ذریعے ایک مشترکہ حکمت عملی اختیار کی گئی تو اس کا کسی نہ کسی صورت میں فائدہ پاکستان کو ضرور ہوا ہے. اور اس لیے ٹھیک ہے حکومت اپنا نامی کو اب خدا نخواستہ بدنامی میں بدلنے کی ایک جو کوشش ہو رہی ہے میرے خیال میں اس کو روکنا چاہیے. اچھا یہ تو ایک اینگل ہو گیا. باقی جو کچھ کراچی میں ہوا اور اب جو تحقیقات ہو رہی ہیں ذرا اس پہ میں چاہوں گی, کیونکہ کوئٹہ کا جو جلسہ ہے اس کے حوالے سے بلوچستان گورنمنٹ یہ کہہ رہی ہے کہ اس کو پوسٹ پون کر دیں, ڈیلے کر دیں, کیونکہ سیکیورٹی تھریٹس بھی ہیں. دیکھیے سیکیورٹی تھریٹس تو پاکستان میں اور خاص طور پہ جو ہمارے 2 صوبے ہیں ان میں ہمیشہ رہیں گے, کیونکہ ہم پہ ایک پراکسی جنگ مسلط کی گئی ہے جس تواتر کے ساتھ, جس سسٹمیٹک انداز میں ہمارے فوجیوں کو جو پیراملٹری ہیں FC ہے ان کو نشانہ بنایا جا رہا ہے. تو عین ممکن ہے کہ وہی جو لوگ ہمارے سیکیورٹی فورسز کو نشانہ بنا رہے ہیں ان کا رخ سیاسی جلسے کی طرف بھی کر دیا جائے. امکان تو موجود ہے, اس میں اللہ نہ کرے کہ ہو, لیکن اگر دشمن چاہتا ہے کہ اس ملک کے اندر جو اس وقت فالٹ لائنز اس کو کہا جاتا ہے, یعنی یہاں پہ جتنی بھی کمزوری ہیں ان سے فائدہ اٹھایا جائے, تو ایک کمزوری تو بلا شبہ یہ ہے کہ جب اگر بہت سارے لوگ ہزاروں کی تعداد میں ایک جگہ پہ اکٹھے ہوتے ہیں تو وہ ایک لامحالہ ہدف تو بنتے ہیں. تو اب جو دشمن ہے وہ ہمیشہ ایسی صورتحال سے فائدہ اٹھائے گا, اور جلسے جلوس ہر ایک کا حق ہے, لیکن اگر تھوڑا سا احتیاط کر لیں. اب ضروری نہیں ہے کہ آپ نے ہر جو بھی اعلان کیا ہر اعلان پہ آپ عمل درآمد بھی کر لیں. ٹھیک. اچھا ناظرین, یہ تو خیر ایک بڑا ضروری تھا جو کچھ ہو رہا ہے پاکستان کے اندر اس کے حوالے سے آپ کو آگاہ کرنا, لیکن دوسری طرف آج ایک اور بہت بڑی ڈیولپمنٹ ہوئی ہے. سب کی نظریں تھیں اس اجلاس کے اوپر جو کہ FATF کا ہو رہا تھا پیرس کے اندر, اور خاص طور پہ پاکستان کے حوالے سے انتہائی اہم ڈیسیجن ہونا تھا. اور انفارچونیٹلی حالانکہ پاکستانی حکومت کی طرف سے بڑی کوششیں کی گئیں, 27 جو سفارشات تھیں اس میں سے 21 پر عمل درآمد بھی ہو گیا, لیکن صرف 6 سفارشات کے حوالے سے FATF کے اجلاس میں کہا گیا کہ جو گرے لسٹ ہے اس میں بدستور پاکستان کو رکھا جائے گا مزید کچھ عرصے تک کے لیے, غالباً فیبروری 2021 تک کے لیے. اور یہ ایک جو ڈیسیجن ہوا ہے اس کے حوالے سے بات کریں گے. امتیاز صاحب, بڑی کوشش کی بھارت نے کہ کسی طرح سے بلیک لسٹ میں جو ہے پاکستان کو ڈال دیا جائے, لیکن کم از کم وہ خواب تو چکنا چور ہو گیا بھارت کا. جی, وہ تو جو صدر ہیں FATF کے اس وقت جرمنی سے ان کا تعلق ہے, ڈاکٹر مارکس پلیئر, جی, ان سے ایک دو تین مرتبہ یہ سوال پوچھا گیا تو انہوں نے کہا کہ بلیک لسٹ اب خارج از امکان ہے. تو یہ کہہ کہ انہوں نے جتنے ہمارے بھارتی دوست ہیں بڑی محبت کرتے ہیں پاکستان سے, تو انہوں نے بہت بار سوالات بھی کیے. اگر پروڈیوسر صاحب کو میرا خیال ہے انہوں نے کچھ چیزیں تیار کی ہیں, جو پریس کانفرنس ہوئی ہے FATF کی ڈاکٹر مارکس پلیئر نے, ان سے کوئی کم از کم 4 سوال جو تھے وہ بھارتی صحافیوں نے کیے. تو پہلا ایک سوال کوئی ٹائمز آف انڈیا ٹوڈے کی ایک خاتون تھیں گیتا موہن صاحبہ, انہوں نے ایک دلچسپ سوال کیا جو کہ بڑا واضح بھی تھا کہ جی بھارت کی تشویش کا مرکز لشکر طیبہ, حافظ سعید, مولانا مسعود اظہر رہے ہیں, ان کے خلاف پاکستان میں کچھ نہیں ہو رہا. تو FATF کے ایک دورے کی بھی تجویز دی گئی تھی کہ جی آپ پاکستان جائیں اور وہاں پہ اسسمنٹ دیں کہ آیا پاکستان واقعی عمل درآمد کر رہا ہے نئی ایکشن پلان پہ. تو ذرا سنتے ہیں کہ صدر صاحب نے, مارکس پلیئر صاحب نے جواب کیا دیا. Let me make clear that our discussions are confidential, but the members decided by consensus that Pakistan needs to complete these 6 outstanding items, and after that, that is the normal procedures. When the action plan is completed or nearly completed, to grant an on-site. But that is not the case yet. ناظرین, دوسرا سوال بھی ایک بھارتی صحافی نے ہی کیا, اور حالانکہ شروع میں اسٹیٹمنٹ میں بتا دیا گیا تھا کہ پاکستان کو جو 6 باقی اہداف ہیں وہ فروری تک مکمل کر لینے چاہیے, جزوی طور پہ ان پہ کچھ عمل درآمد ہوا ہے.
इंसदाद दहशतगर्दी या टेररिज्म फाइनेंसिंग के साथ इनका ताल्लुक़ है। बहुत सारी सबसेट्स हैं इन एक्शन प्लान के। तो उन्होंने फिर यही पूछा कि पाकिस्तान को फरवरी तक का वक्त मिल गया है, उस वक्त तक अगर तमाम 27 नुकात पे अमल दरामद हो गया तो क्या पाकिस्तान ग्रे लिस्ट से बाहर आ जाएगा? तो इसका जवाब सुनिए सदर साहब ने क्या दिया। So as soon as the plenary agrees that these 6 items are completed, then the plenary would grant an on-site visit, which means an assessment team travels to Pakistan and verifies the information, sees whether all the measures are working effectively on the ground. And after that on-site visit, the next plenary will then decide whether Pakistan has indeed fully and effectively completed the action plan, and then there is a decision on whether Pakistan would leave the grey list or not. But you must be aware there is also another process going on in the so-called Asian Pacific group. There is the mutual evaluation of Pakistan, and this process is also running. जी, उन्होंने बड़ा वाज़े जवाब दे दिया पाकिस्तान में और ग्रे लिस्ट के हवाले से। लेकिन तीसरा सवाल फिर एक बियॉन्ड मीडिया ग्रुप है भारत का, उसके एक सहाफ़ी ने पूछा कि क्या पाकिस्तान अब भी ब्लैक लिस्ट में जा सकता है अगर बाकी मानदा जो 6 नकात हैं उस पर अमल दरामद ना हो? तो सदर साहब ने ये जवाब दिया। First of all, let me just clarify, Pakistan is not on the blacklist. It's currently on the so-called grey list. And since Pakistan has completed 21 of 27 items, largely completed them, it definitely means that the world has become safer. But the 6 outstanding items are very serious deficiencies that still have to be repaired. And for that reason, the risks are have not gone. The Pakistan government must do its best to repair and to work on these outstanding 6 items. उन्होंने कहा कि पाकिस्तान की हुकूमत को अभी बड़ी संजीदगी से बाकी मानदा 6 नकात पे भी काम करना पड़ेगा। इसके बावजूद चौथा सवाल जो दागा वो एक संजय सूरी साहब थे, CNN इंडिया के नुमाइंदे थे, और उन्होंने कहा कि जी फरवरी में आपने हमें बताया था कि पाकिस्तान के लिए तमाम डेडलाइंस ख़त्म हो चुकी हैं, तो क्या पाकिस्तान को मज़ीद कोई डेडलाइन देंगे? क्या उसका इम्कान है, या फिर ग्रे लिस्ट पाकिस्तान की गैर मुअय्यना अरसे तक पाकिस्तान ग्रे लिस्ट में रहेगा? तो सदर मार्कस प्लेयर साहब ने फिर ये जवाब दिया। So we must treat Pakistan equally to other countries. And as long as we see that the country is progressing with the action items, and we have seen progress with Pakistan, we give them a chance to repair the outstanding issues. But if we don't do this forever, you can look at other countries where after a while we have seen there is no longer progress on the action plan, and the action plan has not been completed, then the countries are pushed to the blacklist. बार बार एक ही तरह का सवाल जो है वो भारतीय सहाफ़ियों की तरफ से दोहराया जाता रहा, और बड़ा सही तरीके से जैसे थप्पड़ रसीद करते हैं वो फेटफ के सदर मार्कस प्लेयर की तरफ से दिया जाता रहा। इम्तियाज साहब, सिर्फ उन्होंने ही नहीं बल्कि सुबकी जो है वो कुछ किसी और तरफ से भी हुई है। ख़ासतौर पर मोदी साहब के बड़े हिमायती बनते हैं अमरीकी सदर डोनाल्ड ट्रंप साहब, उन्होंने भी बड़े बुरे तरीके से आईना दिखाया भारत को। जरा उनकी भी आप नाज़रीन को कुछ दिखाना चाहते हैं? जी बिल्कुल, जरा नाज़रीन ये देखिए कि डोनाल्ड ट्रंप साहब क्या कह रहे हैं भारत। It's filthy. The air is filthy. The Paris Accord, I took us out because we were going to have to spend trillions of dollars and we were treated very unfairly. भारत के हवाले से डोनाल्ड ट्रंप साहब ने भी जो गुफ्तगू की है इम्तियाज साहब, मेरे ख्याल में कुछ तो शर्मिंदगी, लेकिन शर्मिंदा शायद वो होते नहीं हैं। देखिए कुछ हकीकतें हैं, बहरहाल भारतीयों को वो कबूल करनी पड़ेगी। एक तो है कि वहाँ पे फिजा ख़राब है, हमारे भी कुछ शहरों में है, लेकिन दुनिया की जो वाहिद सुपर पावर है उसके सदर के मुंह से इस तरह की गुलफशानी हुई है, तो
आज बेचारे कई भारतीय काफ़ी परेशान होंगे। वो इस वजह से भी परेशान होंगे कि पाकिस्तान को ब्लैक लिस्ट में क्यों नहीं डाला गया, या पाकिस्तान के जो 21 नकात पे तसल्ली का इजहार किया गया, इत्मीनान का इजहार किया, कहा गया कि बाकी 6 संजीदा हैं लेकिन उस पर भी पाकिस्तान काम कर रहा है और फरवरी तक उम्मीद है कि पाकिस्तान अपनी काफ़ी कंप्लायंस निकल जाएगा, कंप्लायंस कर लेगा। और मैं तो वैसे ज़ाती तौर पे समझता हूँ कि बड़ी अच्छी बात है। मैंने 3 दिन पहले भी किसी और प्रोग्राम में भी ये बात कही कि अच्छा होगा अगर पाकिस्तान कुछ अरसे के लिए मज़ीद ग्रे लिस्ट में रहे, क्योंकि इसी के ज़रिए जो हमारा बैंकारी निज़ाम है, फिर हमारे दूसरे जो मुतालबात हैं वो जल्द पूरे हो जाएंगे। यानी दबाव के तहत, दबाव मजबूरी है, चूँकि हमारे मुल्क का जो निज़ाम जिस हद तक बिगाड़ आ चुका है, हमारे बैंकारी निज़ाम में, हमारे मालियाती निज़ाम में, हमारी हुकूमतों में, वो डेडलाइंस के बगैर काम नहीं होगा। और ये बड़ी अच्छी बात है कि हमें मज़ीद 3-4-5 महीने मिल गए हैं, लेकिन हमें नहीं भूलना चाहिए कि इस तमाम प्रोसेस में भारत ने जो किरदार अदा किया वो बड़ा इम्पोर्टेंट और बहुत ही गंदा किरदार, इम्पोर्टेंट नहीं है बल्कि बड़ा मज़क्का खेस हद तक गंदा किरदार अदा किया। मैं देख रहा था कि गुज़श्ता सिर्फ 2 दिन के दौरान 21 और 22 अक्टूबर को कम अज़ कम 2 दर्जन ज़रा इब्लाग भारत के, उन्होंने मुसलसल पाकिस्तान पे फोकस रखा कि FATF ग्रे लिस्ट से पाकिस्तान निकलेगा, नहीं निकलेगा, पाकिस्तान धोखे दे रहा है FATF को। ये मैं चाह रहा था कि हमारे प्रोड्यूसर दिखाएं, फिर उन्होंने एक फेक न्यूज़ ये प्लांट करवाई जिसकी फिर आज हमाद अजहर साहब ने उसकी तरदीद की कि ऐसी कोई बात नहीं है। हालांकि सऊदी अरब डायरेक्ट वोट ही नहीं कर सकता, वो वोट नहीं कर सकते, एक मुबस्सिर के तौर पे है, अगरचे अहम मुल्क है और उसमें बिलाशुबा उनकी एक अहमियत है, लेकिन आप देखिए कि कम से कम 2 दर्जन आउटलेट्स के ज़रिए ये पाकिस्तान के बारे में ख़बरें दी जाती रहीं। अब इस तमाम से एक पैटर्न ज़ाहिर होता है, जिस नौयत के सवालात किए गए आज के पेरिस की कॉन्फ्रेंस के दौरान, वो ये कि पाकिस्तान को बदनाम करना है। अब भारतीयों का अलमिया ये है कि एक तरफ वो ज़ाहिर ये करते हैं कि हमें पाकिस्तान के बारे में कोई परवाह नहीं है, पाकिस्तान छोटा सा मुल्क है। दूसरी तरफ आप देखिए कि उनके ज़राए इब्लाग दिन रात FATF के इजलास से पहले, उसके बाद एक मुसलसल उन्होंने एक तूफ़ान बपा किया होता है पाकिस्तान पाकिस्तान पाकिस्तान, तो जिससे ज़ाहिर है कि पाकिस्तान उनके दिल में कहीं ना कहीं छुपा हुआ है, कुछ ना कोई ऐसी पाकिस्तान छाया हुआ है दिलो दिमाग जी, कि वो बिल्कुल इससे जिसको गुरेज नहीं कर सकते पाकिस्तान का जिक्र करने से। बल्कि हुआ ये कि एक दिलचस्प बात, भारतीय चूँकि भारत भी FATF का हिस्सा है, तो एक 10 साल रिव्यू होना था भारत का कि वहाँ का बैंकिंग सिस्टम किस तरह काम कर रहा है। वो होना था सितंबर में और इन्हीं दिनों में होना था, लेकिन बड़ी चालाकी के साथ भारतीय हुकूमत ने ये रिव्यू मुअख्खर करवाया, कहा कि आप फरवरी में कर लीजिएगा, क्योंकि बुनियादी उनका बज़ाहिर मकसद ये था कि चूँकि इस वक्त पाकिस्तान का रिव्यू होना है तो जितना गंद उछाल सकते हैं पाकिस्तान के हवाले से उछाल दें, और अगर ये रिव्यू आ गया भारत तो तोपों का रुख भारत की तरफ हो जाएगा। वो इसलिए कि कुछ अर्सा पहले ही वो अमरीकी रिपोर्ट की मेरे ख्याल में आप बात कर रहे हैं, एक रिपोर्ट आई थी, उसमें उन्होंने कहा कि कुछ 44 बैंक हैं भारत के और उसमें कोई 1.4 अरब डॉलर की मनी लॉन्ड्रिंग हुई है। और बड़े अमेरिका के बड़े JP मॉर्गन और 2-3 और बैंक हैं, बड़े बैंक्स हैं, उन्होंने बाकायदा ये रिपोर्ट किया कि मनी लॉन्ड्रिंग के हवाले से जो ट्रेडिशनल तरीके हैं इंडिया, पाकिस्तान और कुछ दूसरे मुल्कों में, उसका अभी भी इस्तेमाल भारत में हो रहा है। ठीक है। और इसी वजह से इस वक्त अमेरिका जो है या भारत वो काफ़ी स्क्रूटनी में आ गया है। तो अब सवाल ये है कि भारत की स्क्रूटनी कब होगी? वो क्या सियासी वजूहात, सियासी मसलहत के तहत FATF की तमाम क़यादत आंखें बंद रखेगी, या फिर आइंदा जब इनका रिव्यू होना है फरवरी में, उस वक्त ज़्यादा तंदही के साथ देखा जाएगा कि किस, बल्कि आज ही मैं खबर पढ़ रहा था कि एक भारतीय कुछ हुकाम ने, मुतल्लिका इदारे, उन्होंने छापा मारा तो सिर्फ एक कंपनी उन्होंने पकड़ी है, एक दफ्तर, कुछ दफ्तर श्रीनगर में थे, कुछ दिल्ली में है, जहां से कई 100 करोड़ रुपए का कारोबार हुआ है और हुकाम को नहीं पता कि ये रकूम किस अंदाज में मुल्क से बाहर गई हैं और इनके ऊपर
کتنے کمیشن دیے گئے ہیں کہ اور کتنا باقاعدہ طریقے سے باقاعدہ بینکنگ چینل سے یہ پیسے باہر گئے ہیں. تو سامنے اب آئے ہیں, پتہ نہیں کب سے ہو رہا تھا یہ جی, سب تو وہ لگتا ہے کہ جس طرح اور معاملات میں بھارت ایکسپوز ہوا ہے, اب ایف ایٹ ایف کے حوالے سے بھی, کیونکہ یہ دنیا بھر میں اب یہ مطالبہ ہو رہا ہے کہ دبئی اور یونائٹڈ عرب اماراتس کے کچھ اور جو ممالک ہیں وہ اس بلیک منی کی پارکنگ لاٹ ہے, یعنی وہاں پہ وہ پیسے بلیک منی پہنچتی ہے جو پاکستان, بھارت, بنگلہ دیش جیسے ملکوں سے کمیشنز کی صورت میں پھر لانڈرنگ ہوتی ہے ان کی, وہاں پہنچ کے لوگ سرمایہ کاری کر لیتے ہیں, بلکہ بہت سارے یورپی ممالک سے بھی وہاں پہ پیسے لوگ آ کے انویسٹمنٹ کر رہے ہیں. صحیح. تو مجھے تو توقع ہے کہ جلدی انشاءاللہ یعنی نہ صرف بھارت کو بلکہ دبئی میں بھی ایف اے ٹی ایف کے تحت کوئی کاروائی ایکشن ہونی پلان آئے گا, چاہیے, کاروائی اور ہوگی. بھارت کو میرے خیال میں پاکستان کی فکر چھوڑ کے اب اپنی خیر بنانی چاہیے, کیونکہ جو کچھ بھارت کے اندر ہو رہا ہے اور جس طریقے سے ایکسپوز ہو رہا ہے بھارت پوری دنیا میں, وہ بھارت کے لیے اور بھارتی حکومت کے لیے فکر مندی کی بات ہونی چاہیے. ایک بریک یہاں پہ ہم لیں گے, بلکہ بریک سے پہلے ہم چونکہ فیک نیوز کی بات کریں امتیاز صاحب, تو کراچی کے اندر سول وار کی باتیں ہوتی رہیں ٹویٹر کے اوپر, اور یہ بھی ٹرینڈز چلائے جاتے رہے بھارت کی طرف سے, پھر پاکستانی فورسز جو ہیں ان کو لڑانے کی باتیں ہوتی رہیں, پولیس کی, رینجرز کی, فوج کی باتیں ہوتی رہیں, اور اس پہ بڑی تعداد میں ٹویٹس کی گئیں. تو یہ جو فیک نیوز اور یہ جو ٹرینڈز فیک چلائے جاتے ہیں ٹویٹر پر, ان کو کوئی روکنے والا نہیں. اچھا, بڑی وہ بچگانہ قسم کی حرکت تھی کہ کس طرح رینجرز اور پولیس کے درمیان کوئی بغیر کسی سیاق و سباق کے کچھ ویژولز دکھائے گئے کہ یہ ایک دوسرے کو مار رہے ہیں, تو وہاں پہ سول وار یعنی خانہ جنگی شروع ہو گئی ہے, لاشیں گری ہوئی ہیں سڑکوں کے اوپر. اور اس میں مزے کی بات یہ کہ کچھ ہمارے اپنے اس شعبے سے تعلق رکھنے والے کچھ ہمارے صحافی ہیں پاکستان کے, وہ بھی اس جنگ میں انہوں نے باقاعدہ بریکنگ نیوز کے طور پہ وہ خبریں اٹھانی شروع کر دیں جو کہ بھارتی ذرائع ابلاغ سے آ رہی تھی, بغیر یہ سوچے سمجھے کہ ان کا سورس کیا ہے, کیونکہ جس کو ہم ہائیبریڈ وار کہتے ہیں, یہ اسی کا حصہ ہے کہ آپ من گھڑت خبریں جو ہیں وہ سوشل میڈیا کے ذریعے پھیلانا شروع کر دیں. کچھ دیر کے لیے ہیجان تو پیدا ہوتا ہے, یعنی اگر میں اسلام آباد سے, لاہور سے کہیں دور بیٹھا ہوں جہاں پہ بہت زیادہ ذرائع ابلاغ موجود نہیں ہیں, تو اس میں ظاہر دل میں تو شک تو پیدا ہوتا ہے کہ ہو سکتا ہے کہ اس طرح ہوا ہو. تو وہ کچھ دیر کے لیے جو ہیجان پیدا ہوتا ہے وہ ملک کے لیے, معاشرے کے لیے کوئی اچھی بات نہیں ہے. ظاہر عام آدمی جو اتنا اویئر نہیں ہے اس کو تو یہ لگے گا کہ شاید کراچی میں جو بتایا جا رہا ہے یہ سب کچھ ہو رہا ہے, جو کراچی میں نہیں بیٹھا ہوا. سو اس کو ڈیفینڈ بھی بڑے اچھے طریقے سے کیا پھر پاکستانیوں نے, اس کے اگینسٹ بھی ٹویٹر کے اوپر ٹرینڈز. جی, وہ تو ظاہر ہے اس میں بے شمار لوگ موجود تھے, مطلب پاکستان بھرا ہوا ہے ماشاءاللہ, 22 کروڑ کا ملک ہے, تو اس میں بڑے محب وطن لوگ بھی ہیں, اور اس میں فوراً اس کا جواب بھی آیا وزراء کی طرف سے بھی, اور جو خاص طور پر کراچی کے اپنے جو لوگ ہیں ان کی طرف سے بھی اس کا جواب آیا. ظاہر جھوٹ کے پاؤں نہیں ہوتے, کب تک جھوٹ جو ہے وہ اس طرح سے آپ بیچ سکتے ہیں, اور وہ ایکسپوز ہوتا ہے, اور وہی ہوا. ناظرین, یہاں پہ ایک بریک لیں گے, بریک کے بعد جب ہم واپس آئیں گے تو ایک اور اہم موضوع پہ بات کریں گے. ہمارے ساتھ رہیے گا. میری کہانی بہت پرانی ہے. مجھے صدیوں سے منہ ڈھانپنے کے لیے مختلف طریقوں سے استعمال کیا جاتا رہا ہے. کبھی خوف پھیلانے کے لیے, کبھی ضرورت کے تحت, کبھی روایت کے طور پر, کبھی محنت کش کو موسم کی سختیوں سے بچانے کے لیے. وقت کے ساتھ ساتھ میرا استعمال پیشہ ورانہ ذمہ داریوں کے لیے بھی ہونے لگا ہے, لیکن میری ضرورت جتنی آج ہے اتنی پہلے کبھی نہ تھی. وبا کے ان دنوں میں میں حفاظت کی پہلی دیوار ہوں. میں ماسک ہوں, لیکن میں آپ کی مدد تب کر سکتا ہوں جب آپ ناک اور منہ دونوں ڈھانپیں اور مجھے ایسے ہی کہیں بھی پڑا ہوا نہ چھوڑیں. میرے اور بھی کئی ساتھی ہیں. مقصد منہ ڈھانپنا ہے, چاہے کسی بھی قسم کے ماسک سے ڈھانپیں, کیونکہ میں اب آپ کے لباس کا حصہ ہوں. اگر کرونا کی علامات ہوں تو حکومت خیبر پختونخوا کی ہیلپ لائن 1700 پر کال کریں.
वेलकम बैक। नाज़रीन, पाकिस्तान में अक़लियतों के हुकूक़ के तहफ़्फ़ुज़ के हवाले से इस साल मई के अंदर बड़ा ही ज़बरदस्त इक़दाम जो है वो उठाया गया और इसमें जो अक़लियती कमीशन है, कौमी अक़लियती कमीशन, उसका क़याम अमल में लाया गया। अब ये कौमी अक़लियती कमीशन जो है ये क्या करेगा, इसका काम क्या होगा, और ख़ास तौर पे अभी जो कुछ इसकी तरफ से जिस तरह से चीज़ें सामने आ रही हैं, एक तो ये कि इस कमीशन में हिंदू, ईसाई, सिख, पारसी और कैलाश जो कम्यूनिटी है उनकी रिप्रेजेंटेशन है। इसके अलावा कमीशन ने अक़लियतों के हुकूक के तहफ़्फ़ुज़, मसाइल के हल और ख़ास तौर पर जो जबरी मज़हब की तब्दीली की हम बातें सुनते हैं उसके हवाले से एक मुसवदा कानून जो है वो तरतीब दिया है और इसको इस वक्त मजहबी जो उमूर की वजारत है उसके ताउन से मिनिस्ट्री ऑफ लॉ को भेज दिया गया है। सो इसी हवाले से हम गुफ्तगू करेंगे और हमें ज्वाइन कर रही हैं इस वक्त शनीला रूत साहिबा हमारे साथ मौजूद हैं, मेंबर कौमी असम्बली हैं और अक़लियती कमीशन की भी मेंबर हैं। बहुत शुक्रिया शनीला रूत साहिबा आपके वक्त के लिए। शनीला साहिबा, सबसे पहले तो ये जो तजवीज़ भेजी गई हैं और ये कानून साजी जो हो रही है इसके हवाले से मैं चाहूंगी कि इसमें क्या क्या चीजें शामिल हैं। सबसे पहले तो मैं आपको थोड़ा सा तस्दीक कर दूं कि मैं कमीशन की मेंबर नहीं हूँ। मैं पार्लियामानी सेक्रेटरी हूँ इंटरफेथ हार्मनी और माइनॉरिटीज की, और जो कमीशन बना है ये एक इंडिपेंडेंट कमीशन है और इसके जो चेयरमैन है वो हमारी हिंदू कम्युनिटी से हैं, चेला राम। और जैसे कि आपने कहा कि हमारी जो मुख्तलिफ माइनॉरिटीज हैं जिसमें मसीही हैं, सिख कम्युनिटी है, कैलाश है जी, ये तमाम इसके मेंबर हैं। और इसमें कुछ हमारे जो रिलीजियस स्कॉलर्स हैं, मौलाना साहब है, वो भी इसके मेंबर हैं, रुकन है। उसकी वजह ये है कि बहुत से हमारे जो मामलात और जो हमारी इश्यूज होते हैं माइनॉरिटीज के, वो हमारे मजहबी एतबार से होते हैं, इसलिए बड़ा ज़रूरी था कि उनको भी हम इस कमीशन का हिस्सा बनाते। ठीक, ये जो कमीशन है ये फेडरल गवर्नमेंट ने, हमारी कैबिनेट ने प्राइम मिनिस्टर की हिदायत पर इसको किया गया, तश्कील दिया गया, नोटिफाई किया गया। और इन्होंने जो माइनॉरिटीज के मसाइल हैं जी, उसके हवाले से जितने भी मसाइल हैं, आपको याद होगा कि 2014 में तसद्दुक़ हुसैन गिलानी की एक जजमेंट जो थी वो आई थी, और उस जजमेंट के तहत कुछ 6-7 पॉइंट्स थे जो उन्होंने दिए थे। ये खास तौर पर सो मोटो एक्शन हुआ था, जो ब्लास्ट हुआ था पेशावर चर्च में, ऑल सेंट्स चर्च के ऊपर जो ब्लास्ट हुआ था उसके हवाले से एक तो मोटो था जिसके ऊपर ये एक जजमेंट आई थी। और उसके बाद 2018 तक इस पर कोई कमीशन नहीं बन सका, और 2018 में एक वन मैन कमीशन बना, और अब हुकूमत ने उसको कंप्लाइंस करते हुए, क्योंकि फेडरल गवर्नमेंट को ये एक डायरेक्शन थी कि वो इसके ऊपर कमीशन बनाए। हमारी जी बिलाशुबा कमीशन तो बन गया रूत साहिबा कि वो माइनॉरिटीज को जी, तो ये खास तौर पर पाकिस्तान बसने वाली तमाम अक़लियतों को वो उसको जो है उसकी तरजीहात में शामिल है, हमारा टॉप मोस्ट एजेंडा है। और इसी के तहत ये कमीशन भी बना। और फोर्स्ड मैरिजेस की आपने बात की। अच्छा, ये बताइए कि कमीशन तो अभी बन गया, आप जो मुसवदा आपने किया है कानून साजी के लिए पेश किया है, इसके चीदा नुकात क्या है, क्या प्रपोज किया है आपने? ताल्लुक रखते हैं जो हेट मटीरियल के हवाले से है, कोटा के हवाले से है, उनकी जो इबादत गाहें हैं, उनकी चर्चेज हैं या उनके गुरुद्वारे हैं, मंदिर हैं, अगर वो महफूज नहीं है तो उसके हवाले से भी एक टास्क फोर्स बनाई जाए ताकि उसके ऊपर अमल दरामद किया जा सके। फिर एक ऐसी फजा जो है वो क्रिएट की जाए कि जो मजहबी एतबार से जो कोई इस तरह की मुश्किलात पेश आती हैं उसको भी खत्म करके इंटरफेथ हार्मनी
की कमेटीज बनाई जाए ताकि लोगों में खामोंगी और प्यार और मोहब्बत का जो ठीक, बड़ी ज़बरदस्त बात है और बड़ी खुशाइंद ये तजावीज़ हैं रूथ साहिबा जी, जो आपकी तरफ से दी गई हैं। रूथ साहिबा जी, आपको मेरी आवाज़ आ रही है? कानून बने हुए हैं उनके ऊपर भी नजरसानी करेंगे, उसको भी देखेंगे। ठीक है। और ये जो ड्राफ्ट बना है, ये ड्राफ्ट कमीशन को एक लीगल फ्रेमवर्क स्टैट्यूटरी बॉडी देने के लिए बनाया गया है, ठीक, ताकि जिसके पास एक लीगल कवरेज हो, एक कॉन्स्टिट्यूशनल कवरेज हो और पार्लियामेंट से एनैक्टमेंट से ये जो कानून है। सही। रूथ साहिबा, अगर आप मुझे सुन पा रही हैं तो मैं ये पूछना चाह रही हूँ कि 18वीं तरमीम के बाद जो ये मजहबी उमूर हैं, ये जाहिर है कि ये सूबों के पास आ गए और ये वही तय करते हैं, लेकिन क्या ये जो कौमी कमीशन बना है, क्या इसकी सूबों के साथ मुशावरत हुई है तमाम तजावीज़ देने में या ये मुसवदा कानून जो है तश्कील देने में? कमीशन के जो मेंबर थे, तकरीबन 12 मेंबर हैं जो माइनॉरिटी कम्युनिटी से हैं, सबको ऑन बोर्ड लिया गया और एक मुसवदा जो है उसको तरतीब दिया गया। वो मुसवदा प्राइम मिनिस्टर के साथ भी शेयर हुआ और प्राइम मिनिस्टर ने भी उसके ऊपर बहुत ज़्यादा उन्होंने कहा कि मैं बिल्कुल ये चाहता हूँ कि ये जो कमीशन है उसके पास एक लीगल कॉन्स्टिट्यूशनल फ्रेमवर्क हो, स्टैट्यूटरी बॉडी हो, ताकि ये हमेशा जैसे दूसरे कमीशन था उस तरह ये भी अपने जो काम है वो कर सके। तो ये मुकदमा जो बना ये फोर्स कन्वर्जन का नहीं है, ये मैं दुरुस्त करना चाहती हूँ। ये फोर्स कन्वर्जन का मुसवदा नहीं है, ये मुसवदा ड्राफ्ट जो है ये इस कमीशन को लीगल कॉन्स्टिट्यूशनल बॉडी बनाने के लिए है, ताकि इसके ऊपर एनैक्टमेंट हो, पार्लियामेंट से ये पास हो और बिल के जरिए इसको और ज्यादा पावर जो है वो किया जा सके। चलिए, बड़ी अच्छी बात है। फोर्स कन्वर्जन और फोर्स कन्वर्जन की बात है, उसके ऊपर भी हमारी हुकूमत ने प्राइम मिनिस्टर की हिदायत पर एक हाई लेवल कमेटी बनाई है और वो कमेटी जो है वो उसको हेड कर रहे हैं बारुल हक काकड़ साहब, जो हमारे सेनेटर हैं, और इसमें तमाम जितनी भी हमारी पॉलिटिकल पार्टीज हैं उन तमाम पॉलिटिकल पार्टीज के जो एमएनएज और एमपीएज, एमएनएज और सेनेटर्स जो हैं वो इसके मेंबर हैं, अक़लियती मेंबर भी हैं और हमारे मुसलमान भाई और बहनें भी उसकी मेंबर हैं, हमारे मिनिस्टर भी उसके मेंबर हैं और इस तरह से इसको भी हमारी हुकूमत इसको तरजीहात में ये भी शामिल है, क्योंकि हमने देखा कि पिछले दौर में इस मसले पर कोई किसी किस्म का कोई इक़दामात नहीं हुए और हम चाहते हैं कि अगर अक़लियतों को और जो कि ये दुरुस्त बात है कि अक़लियतों को इन मसाइल से वो दो चार हैं, उनके प्रॉब्लम्स हैं, हमारी छोटी छोटी बच्चियों को, कम सिन बच्चियों को अगवा कर लिया जाता है और फिर ज़बरदस्ती उनको इस्लाम कबूल करा के शादी कर ली जाती है, तो मैं समझती हूँ ये बड़ी ज़्यादती है। इसकी रोकथाम के लिए फोर्स कन्वर्जन की एक कमेटी बनी है, हाई लेवल कमेटी बनी है और वो भी ये चाहती है कि इसके ऊपर बेहतर तरीके से इसके ऊपर भी काम हो सके और अमल दरामद हो सके। बहुत शुक्रिया शनीला रूथ साहिबा आपके वक्त के लिए, और बड़ी ज़बरदस्त इसमें तजावीज़ और सिफारशात हैं इम्तियाज़ साहब जो ये मुसवदा कानून भेजा गया है मिनिस्ट्री ऑफ लॉ को। इसमें एक चीज़ जो मैं उनसे पूछ रही थी, उन्होंने गालिबन थोड़ा सा इसके ऊपर बात की कि पूरी मुशावरत जो है वो सूबों के साथ भी की गई है और सभी स्टेक होल्डर्स जो हैं उसमें मौजूद थे और तजावीज़ तब आगे बढ़ाएंगे। तो ये फिर हमेशा की तरह ये तो नहीं होगा कि सूबे जो है वो कहें कि ये तो कौमी कमीशन जो है ये कहाँ से आ गया, तो हमारा काम है, इसमें भी कहीं आके कोई उम्मीद तो ये करनी चाहिए। देखिए एक हमेशा जो मरकज़ी हुकूमतें होती हैं वो एक फ्रेमवर्क देती हैं अपने सूबाई यूनिट्स को, और दुनिया भर में ये वतीरा है क्योंकि बड़ा फ्रेमवर्क या गाइडलाइंस या रहनुमा उसूल तय होते हैं मरकज़ में और उस पर फिर अमल दरामद सूबों में होता है। और ये मसला इस तरह है कि इसका ताल्लुक कोई मरकज़ से नहीं है बल्कि वाक़ितन सूबों से है, और मैं समझता हूँ कि बहुत अच्छी पेशरफ्त है। पहली मरतबा बिल आखिर एक कमीशन बना, सियासतदानों ने नहीं किया बल्कि सियासतदानों को सुप्रीम कोर्ट ने मजबूर किया, और अभी बड़ी अच्छी बात है कि
यानी गुज़िश्ता देखिए ना 2014 से लेके 6 साल हो गए। अहकामात हुए थे, किसी ने इस पे तवज्जो नहीं दी, और अब इस साल बड़ी अच्छी बात है कि बन गया, क्योंकि बहरहाल कुछ जेन्युइन मसाइल हैं हमारे जो गैर मुसलमान जितने पाकिस्तानी शहरी हैं, और ख़ास तौर पे फिर बच्चियों को बाज़ औक़ात मसाइल का सामना करना पड़ता है, और ये अगर बाकायदा कमीशन को एक कानूनी हैसियत मिल जाती है तो मेरा ख्याल है कि कमीशन फिर काफ़ी फोर्स कर सकेगा कि अगर कवानीन भी बनाए, प्रपोज भी करे, और अगर कवानीन बन जाते हैं और जिस तरह हुकूक इंसानी का कमीशन है वो एक डेटरेंट के तौर पे, रुकावट के तौर पे ज़रूर काम करता है, इस तरह ये कमीशन जो है जब भी कोई वाक़या होगा हमें उम्मीद है कि आवाज़ ज़रूर उठाएगा, और आवाज़ जब उठाएगा तो उसका असर बहरहाल मुआशरे में होता है, इदारों पे भी होता है। अच्छी बात है जितने ज़्यादा से ज़्यादा इदारे बनते चले जाएं और उतनी ही फिर दादरसी होती है, उतनी ही पेशबंदी होती है, कोई सुनने वाला, कोई ऐसी जगह होगी कि जहां सुनवाई हो सकेगी। नाज़रीन एक ब्रेक लेते हैं, ब्रेक के बाद वापस आएंगे, हमारे साथ रहिएगा। कुरआन अमामा है तेरा, मिंबर तेरा अर्शे बरी, या रहमतल लिल आलमीन, या रहमतल लिल आलमीन। कुरआन अमामा है तेरा, मिंबर तेरा अर्शे बरी, सरे महफिल करम इतना। कि ये वो माह मुकद्दस की इब्तिदा है कि जिसकी 12वीं को 14वीं का वो चांद तुलू होगा कि जो रहती दुनिया तक पयामे अमन है। माह महर में तेरी रोशनी हुई खत्म तुझ पे पयंबरी, महवे तौसीफ पयंबर है ज़माना सारा। मुबारक हो कि वो साथ आया चाहती है कि आसमानों से रहमतों का नुज़ूल होगा, और इसी सिलसिले में पाकिस्तान टेलीविज़न की जानिब से 12 रोज़ की सजाई गई ये महफिल नूर हिदायत। सरे महफिल करम इतना मेरे सरकार हो जाए, या रहमत। वेलकम बैक। नाज़रीन ब्रेक से पहले हम बात कर रहे थे पाकिस्तान में अक़लियतों के हवाले से, उनके हुकूक के तहफ़्फ़ुज़ के हवाले से। तो अभी इम्तियाज़ साहब आप अभी होकर आए हैं चित्राल से और कैलाश से ख़ास तौर पे, और बड़े करीब से आपने वहाँ पे हालात देखे हैं, उनसे गुफ्तगू भी आपने की है। सबसे पहले तो मैं आपके तासुरात जानना चाहूँगी कि आपने क्या देखा वहाँ पे? बड़े हसीन नज़ारे देखे। वो तो है, चित्राल पहुँचे, चित्राल से हम बम्बूरित चले गए। वहाँ 3 बुनियादी तौर पे वादियाँ हैं, बरीर, बम्बूरित और रंबोर, जहाँ पे ये कैलाश कबीला आबाद है। और ये कोई 30 साल के बाद हमने वो जगह देखी। काफ़ी तब्दीलियाँ आ गई हैं उसमें, अच्छा भी नहीं लगा, बहुत सारे कॉन्क्रीट स्ट्रक्चर्स आ गए हैं, और कुछ ऐसी जगह भी हैं, ऐसे वाक़यात भी वहाँ पे हुए हैं कि होने नहीं चाहिए। लेकिन बहरहाल थोड़ा बहुत हमें एक झलक देखने को मिली कि कैलाश कम्युनिटी किस तरह रहती है। उसके बाद हमारी एक साहब से मुलाकात भी हुई, चित्राल में हुई। जब हम बम्बूरत से वापस आ गए तो हमने उनसे पूछा कि आप कुछ बताएं, वो होटल इंडस्ट्री से उनका ताल्लुक़ है। सही। और उन्होंने फिर देखते हैं कि क्या कहा हमें। चलिए। मेरा नाम कायद आज़म है, मेरा ताल्लुक़ कैलाश वैली रंबूर से है, और मैं होटल में 1994 से मैं एज ए मैनेजर काम कर रहा हूँ। हमारे 3 कैलाश वैलीज हैं, रुकमू, बम्बूरित एंड बरीर।
وہاں کی ٹوٹل آبادی ابھی تقریباً کوئی 3800 کے قریب پہنچ چکا ہے سر. سب سے پہلا مسائل تو وہاں کی روڈ ہے. دوسرے مسائل وہاں کی ابھی جس ریشو سے ایجوکیشن جا رہا ہے آپ دیکھیں گے تو سب سے بڑا مسئلہ ایجوکیشن ہے وہاں کی. باقی وہاں پہ ہیلتھ کی بھی بہت کمی ہے, سب سے امپورٹنٹ وہ بھی ہے. روڈ نہ ہونے کی وجہ سے وہاں پہ ہیلتھ فیسلٹیز نہیں مل رہا ہے. وہاں پہ اگر کوئی بیمار ہو جائے تو 2-3 گھنٹے جو ہے نا دھکے کھا کر چترال پہنچنا پڑتا ہے. تو یہ ان کے وہاں کی 3 بڑی ایشوز ہیں. سب یہی خواہش کرتے ہیں کہ وہاں پہ تعلیم آئے, وہاں پہ صحت کے اچھے فیسلٹیز آئیں, لیکن کوئی کرنے والا نہیں ہے. تو یہی کہہ رہے ہیں کہ کلاشی کو پسند نہیں کرتے. تو تعلیم سب سے امپورٹنٹ چیز ہے. ابھی یہاں سے اگر آپ 15 سے 20 سال پہلے کی آپ دیکھا جائے تو کلاشوں کے لیے تعلیم حاصل کرنا مشکل تو نہیں, ناممکن بات تھی. ان کے بارے میں کلاش ویلی ایک ٹورسٹ ایریا ہے, باہر کے لوگوں کو ویلکم کرتے ہیں, لیکن اس کے ساتھ کافی مشکلات بھی ہیں. ایک کلچر کو اسپوائل کیا جاتا ہے, علاقے میں گندگی پھیلا جاتا ہے. یہ بھی ٹورزم کے ساتھ ساتھ جو ہے نا یہ بھی مشکلات بھی پیدا ہو رہے ہیں. دوسری بات یہ کہ زیادہ ٹورسٹ ہونے کی وجہ سے وہاں پہ لوگوں کی جو ہے نا سکون بھی برباد ہو چکا ہے. لوگ اعلان کے اپنے کھیتوں پہ کام بھی نہیں کر سکتے ہیں. یہ ٹورزم مختلف قسم کے ٹورزم ہے, کوئی بہت اچھے ٹورزم ہے, کوئی ہر کوئی وہاں پہ جاتا ہے. تو اس سے بھی لوگوں کو فکر مند ہو چکے ہیں. ابھی ٹورزم کی جو بات ہو رہا ہے ابھی 2-3 سالوں سے چل رہا ہے, تو اس میں کوئی ان کے لیے جو ہے نا جو ہے کہ سارے دنیا میں سر کوئی انڈیجینس قوم ہے, ان کے لیے اسی طریقے سے جیسے کہ آپ یہاں سے آپ ہونزا جائیں وہاں پہ گھومنے کے لیے ایک طریقہ کار ہے. یہاں پہ کچھ بھی نہیں ہے. یہاں پہ بس ویلی میں گھس جاؤ اور جہاں پہ جانا چاہے وہاں پہنچ جاؤ. تقریباً سب کی یہی خواہش ہے کہ ہمارے لیے کوئی اور تو کچھ نہیں کر رہے, اپنے قدموں کھڑا ہو جائے, اگر تعلیم حاصل کر سکے اپنے گاؤں میں آ جائے, اپنے علاقے میں آ جائے اور اپنے کمیونٹی کے لیے کام کریں. کیلاش کمیونٹی کے ریپرزینٹیٹیو تھے اور اپنے مسائل کے حوالے سے انہوں نے بتایا. ایک تو انہوں نے کہا کہ ایجوکیشن بہت بڑا مسئلہ ہے, ہیلتھ کی فیسلٹیز جو ہیں وہ بہتر ہونی چاہیے, انفراسٹرکچر کی انہوں نے بات کی, روڈز نہیں ہیں, امتیاز صاحب جس کی وجہ سے بہت وقت لگ جاتا ہے کہیں کسی مریض کو لے کے جانا پڑے. لیکن اس سے بھی بڑھ کے ان کا نام بڑا انٹرسٹنگ تھا. جی نام بھی انٹرسٹنگ ہے, لیکن ہم پوچھ لیتے ہیں. ہمارے ساتھ اس وقت وزیر زادہ صاحب ہیں, جی معاون خصوصی ہیں, جی وزیر اعلیٰ خصوصی ہیں وزیر اعلیٰ کے, اور انہوں نے بھی امید ہے کہ سن لی ہوگی قائد اعظم صاحب کی باتیں. تو جناب ویلکم ٹو دا پروگرام. آپ نے یہ باتیں سن لی. آپ بتائیے کہ خیبر پختونخوا میں کیلاش کمیونٹی کے تحفظ کے لیے کیا کچھ ہو رہا ہے؟ دیکھیں میں قائد اعظم کا انٹرویو تو نہیں سنا, آواز نہیں آئی مجھے, لیکن جہاں تک ہیلتھ ایجوکیشن اور انفراسٹرکچر کی بات کی گئی, اس میں دیکھیں سب سے پہلے ترقی روڈ کے بغیر نہیں ہو سکتا. ہماری حکومت نے, چونکہ ہم ٹورزم کو پروموٹ کر رہے ہیں, ٹورزم ہمارا فوکس ہے, 4 ارب 60 کروڑ روپے کیلاش ویلی کی 48 کلومیٹر روڈ کے لیے نہ صرف مختص کیے ہیں بلکہ اس کا ٹینڈر بھی ہوا ہے. اور اب لینڈ پرچیزنگ کے فائنل اسٹیج میں انشاءاللہ کیلاش ویلی کی ہم روڈ بنانے جا رہے ہیں, تاکہ یہاں پہ لوگوں کو پہنچنے کے لیے ان کو ایک ایکسیسیبلٹی ملے, اور وہاں کے لوکل کمیونٹیز کو اور ٹورسٹ کو ہم ان کو فیسیلیٹیٹ کریں. اور جہاں تک ایجوکیشن کا تعلق ہے, پی ٹی آئی کی 6-7 سالوں میں صوبے میں حکومت رہی, جتنے ایجوکیشن پہ کام ہوا وہ کبھی ان علاقوں میں کسی نے توجہ نہیں دی. رمبور ویلی میں ہائی اسکول نہیں تھا, پی ٹی آئی کی حکومت نے بنا لیا. وہاں پہ گرلس کوئی بھی پرائمری تک نہیں تھا, پرائمری اسکول بن رہا ہے. بومریت میں 100 اسٹوڈنٹ گرلس ہاسٹل, گرلس میڈل اسکول, گرلس ہائی اسکول, ہائی سیکنڈری اسکول فار بوائز, اور اسی طرح بھیڑیر ویلی میں ہائی اسکول جو بنے اس پی ٹی آئی کی حکومت میں بنے ہیں. اور اس کے علاوہ پی ٹی آئی کی حکومت نے مائنارٹی کیلاش کے جو اسٹوڈنٹ ہیں چترال یونیورسٹی میں گزشتہ 3-4 سالوں سے ان کو فری ایجوکیشن دے رہی ہے, ان کو فل اسکالرشپ دے رہی ہیں ان کے پر سیمیسٹر کے حساب سے.
تو ایجوکیشن پہ کافی اچھے کام ہو رہے ہیں. اس کے حوالے سے بھی آپ اگر کائنڈلی کچھ بتائیں. آپ کچھ قانون سازی بھی آپ کچھ تجویز کر رہے ہیں اس حوالے سے؟ ابھی ہم کیلاش میرج ایکٹ جو ہے ہم انشاءاللہ اس پہ ہم کام کر رہے ہیں اور اس کی ڈرافٹ انشاءاللہ جنوری تک اسمبلی میں لے کے آئیں گے. کیلاش کی ابھی تک کوئی بھی قانون نہیں بنی ہے. حالانکہ کیلاش جو ابھی کسٹمری لا کے مطابق ان کے ریلیجنس کے ایشو, ان کی شادی کے انہیریٹنس کے ایشو فیصلے ہونے ہیں, لیکن کیلاش کے حوالے سے ابھی تک کوئی قانون سازی نہیں ہوئی ہے. پہلی دفعہ ہسٹری میں کیلاش میرج ایکٹ ہم لے کے آ رہے ہیں جس میں کیلاش کی جو خواتین ہیں ان کی شادی کے ایج کے تعین, ان کے ڈائیورس کے ایشوز جیسے ڈائیورس کے طریقہ کار, انہیریٹنس کے اور شادی کیسے کیے جاتے ہیں, یہ انشاءاللہ کسٹمری لا ہے, اس کو ہم ڈاکومنٹ کر کے صوبائی اسمبلی میں پاس کریں گے اور اس سے کیلاش کی جو رسومات ہے, ان کی جو ٹریڈیشن ہے, اس کو فارملی لیگلی ڈاکومنٹ کرنے کا یہ پہلا ایک کارنامہ ہے جو صوبائی حکومت انجام دینے جا رہی ہے. ٹھیک, بہت شکریہ وزیر زادہ صاحب آپ کے وقت کے لیے. بڑی اچھی بات ہے, ایک تو صوبائی سطح پہ لیجسلیشن ہو رہی ہے, دوسرا وہاں کا جو کلچر ہے وہ بڑا خوبصورت ہے. امتیاز صاحب ذرا اس کے بارے میں بھی تھوڑا سا بتائیے. جی, کلچر خوبصورت تو ہے چونکہ ایک الگ تھلگ اتنے عرصے سے روایات ان کی اپنی روایات ہیں اور اسی کی وجہ سے دنیا بھر کے لیے یہ کشش کا باعث بھی ہے یہ پورا علاقہ. اور پھر جو وزیر زادہ صاحب نے بات کی, اس سے پہلے قائد اعظم جو ہمارے دوست تھے انہوں نے جو ذکر کیا کہ مسائل یہ ہیں کہ اس کی خوبیوں کی وجہ سے ہی یا جو منفرد ایک حیثیت ہے ان کے رسم و رواج کی, اسی کی وجہ سے باہر سے بہت زیادہ لوگ آ رہے ہیں اور وہ ایک براہ راست مداخلت ہوتی ہے ان کے رہن سہن میں, طرز زندگی میں. لوگوں کو مسئلے کا سامنا بھی کرنا پڑتا ہے. حالانکہ اب دیکھیے یہ اس قسم کا کلچر ہے جہاں پہلے بھی ہم نے ویژول تھوڑے سے دکھائے. یہاں پہ قبرستان پہلے بالکل اوپن قبرستان تھے, لوگ تابوت میں لاش رکھ دی جاتی تھی مال و متاع کے ساتھ. جو بھی عورت یا مرد ہے تو اس کے پاس جو بھی کچھ ہوتا تھا زیور وغیرہ وہ تابوت میں کھلا رکھ دیا جاتا تھا. لیکن کافی عرصہ پہلے جب یہ لوگوں نے وہاں آنا شروع کیا تو وہاں سے چوریاں شروع ہو گئی اور اس کے بعد سے پھر وہ جو ایک روایت تھی کہ آپ مردے کو مال و متاع کے ساتھ کھلا رکھ دیتے ہیں وہ پھر ختم ہو گیا. ابھی جو ہم نے دیکھا وہ تھوڑے بہت یہ تابوت اس میں نظر آ رہے ہیں, یہ وہ پرانے ایسی پڑے ہوئے ہیں, لیکن فی الحال ان کو ایک سمجھے کہ محفوظ کر دیا گیا تاکہ باہر سے آنے والے ان کو دیکھ سکیں. اس کے علاوہ ایک بڑی دلچسپ ان کی ایک روایت ہے کہ جب کوئی فوت ہو جاتا ہے تو اس کو ایک مخصوص مقام پہ گاؤں میں لا کے رکھ دیا جاتا ہے. اس کو ڈانسنگ پلیس کہتے ہیں. یہ ویژولز آپ دیکھ رہی ہوں گی کہ یہ وہ مقام ہے کہ مردے کو تابوت کے سمیت یہاں پہ رکھ کے 2-3 دن تک اس کے جشن ہوتا ہے باقاعدہ, کیونکہ ان کا یہ بلیف ہے, یہ عقیدہ ہے کہ جب کوئی انسان فوت ہوتا ہے تو وہ اصل میں اپنے آباء و اجداد کے پاس اس کی روح واپس جا رہی ہوتی ہے اور یہ بڑی خوشی کا مقام ہے کہ وہ ان کی ری یونین ہو رہی ہے تمام لوگوں کی, جس کی وجہ سے یہ ایک آپ جو سٹرکچر دیکھ رہے ہیں اس کے ساتھ ہی ایک اور سٹرکچر تھا جو کہ انڈور ڈانسنگ پلیس ہے. جب چونکہ وہاں پہ دسمبر جنوری میں بہت شدید سردی ہوتی ہے, اس شدید سرد موسم میں پھر ایک ہال کے اندر جو آپ دیکھ رہے اور وہ پروگرام کا وقت ختم ہو رہا ہے, حالانکہ اتنا انٹرسٹنگ ہے یہ سب کچھ. بالکل, کسی دن پھر ہم امتیاز صاحب کے جو ایکسپیرینسز ہیں اور جو انہوں نے وہاں پہ دیکھا اس حوالے سے ہم بات کریں گے. بلکہ اتنا انٹرسٹ انہوں نے ڈیولپ کر دیا آپ لوگوں کے دلوں میں بھی اور میرے دل میں بھی کہ وہاں جا کے ہمیں دیکھنا چاہیے ان کے کلچر کو. ناظرین, پروگرام کا وقت ختم ہوتا ہے. مشل بخاری کو, امتیاز گل صاحب کو اجازت دیجیے. انشاءاللہ کل آپ سے ملاقات ہوگی. اللہ حافظ.